नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के हमर ब्लॉग वीडियो में। मैं हूं आप मन के संगवारी कोमल दास साहू। अउ संगवारी हो, आज हमन आए हन बरबंदा, बरबंदा रायपुर में। आज हमर कार्यक्रम हे संगवारी हो, हमन आगे हन एदे, सब एदे पहुंचे ना, वो सब नहात हन एदे, दशरथ भैया नहात रहे। कैमरा के पाछू में महेंद्र भाई हे अउ हमर आज के तबला मास्टर जी तामेश नइ आत हे, तब राकेश भैया आहे। भागवत ल देखो, चश्मा उश्मा लगा के तैयार हे। इधर वैभव पटेल, पापा पटेल जी अपने नाखून को साफ करते हुए खुना रहे हैं। साफ करते हुए अब एक खुना रहे हैं। देखो हमारे ठंडा ठंडा मोहित पानी मिश्र में जी। मजा आ गया। अउ संदीप देखो। तो चल संगवारी हो, अभी जाके भी खाना वाना खाबो अउ आराम करबो। तब तक के लिए बने रहो ब्लॉग वीडियो। तो संगवारी हो, हमन नहा खोर के आ गे हन, अब खाना खाए बर जात हन, कुछ दिखाना गली ले। हट दे, हट दे, सामान आत हे, हट दे, हट दे। देखो ये वाले, देखो पत्थर वाले। ये पिक्चर के हरे, वो धमाल, धमाल पिक्चर के। ए, रितेश देशमुख एकरे पीछे में रहिसे। हाँ, संगवारी, रितेश देशमुख जे रूम में लुकाथे, ये वाले हरे। अउ दरवाजा थोड़ा से हटा दे, अभी हटा दे हन। अउ ए बल्ले बाबू भाई मन भुलक के जाथे, ते रास्ता हरे। हाँ। धमाल पिक्चर, धमाल पिक्चर के शूटिंग यहीं से होय, देख लो आप। अबे कुछ करण अर्जुन पिक्चर के शूटिंग होय। हाँ। ये दे पर्दा वाले करण अर्जुन मन भागत भागत जाथे, माँ पाँव पड़थे नहीं, ते वाले हरे। ये संगवारी हो, सब बरतिया मन हे, बरतिया मन। ओके, नाश्ता में बरतिया हो। हाँ, नाश्ता हो गया, खाना होना है। अच्छा। नाश्ता हो गया है, भात खात जखावत हे। हाँ। शरबत मिला है यार, अपन। ए, पप्पू भैया कर ले, घर वाले बोल तो शरबत बस। हाँ, पप्पू भैया कर ले, पप्पू भैया कर ले। दूल्हा रही है। पप्पू भैया। दूल्हा सुते संगवारी हो। तोर बरतिया हन, दूल्हा रहते हैं। अब वो का टेढ़ा। लोकड़ा। भूख लगत हे। अब ये, ओकर बाटो। पैसा वैसा कमती हे, चिल्लर बन बता दे, तुझी मतलब मत मांगी जाना। अउ का कहते हैं, वो गोबर मन लगे से मनाते थे, का कहते हैं, मुखाई पर मुंह कर को चलते थे। लाल भाजी खवाए। हाँ, उसने अभी आने वाला है, चलो जल्दी से करो, लाल भाजी खवाए पर आने वाला है। अउ ये हा गुदुम बजी है। नहीं ना, नाल के गुदुम बजी अभी। अब ये का करते हैं? ये गार्ड लगे, गार्ड हे। ये दूल्हा के पापा रे संगवारी हो। आज हरदानी चलिस त एकदम पटका कल बांध के नाचे भगा के तुरंत। ले कुछ बोल ना का? बरतिया हन तेकर बारे में बोल के दूंगा। हाँ। ये बरतिया आ गए संगवारी हो, अब लाल भाजी खवैया मन आने वाला है। ये देख, मैं बताऊँ ना। उधर तैयारी करके रखे हैं। वो तो सुते दूल्हा मोबाइल लेकर। ये देख, पप्पू, पप्पू। ये दूल्हा सुते अभी, वही तैयारी करना है। आयल बैठे संगवारी हो, पर कुछ परखाए बर आ गए होते। बाजा वाले मन परखाए बर आ गए। ए दे हा, दूल्हा के मौसा रे संगवारी हो, ये हा। दूल्हा के मौसा। परघाए बर रही। हाव, हाव। लाल भाजी खवा के जात हे। लाल भाजी खवा के जात हे। अब ये हा, तुमन घरतिया से बरतिया हरो? बरतिया से हरो ना? अच्छा, एमन और दूल्हा के रिश्तेदार हो ये मन, हाँ? अरे, मिहित तो दूल्हा हो। दूल्हा बाहर कोई हवे रे कथा। तो चलो संगवारी हो, आप मन ला देखाथन, ए दे बरतिया मन खाए ल बैठ गए थे। अउ ए मन संगवारी हो, दुल्ही के बहिनी, मतलब दुल्हा के सारी हरे मन। ए मटमटात हे बरतिया मन देख देख के। फिर से बोल। आज संगवारी हो बस में वैभव के बहुत तारीफ होए। एकरे चर्चा चलत हे। कोई बाजार का जरूरत है? चारी नो है, बताओ। हाँ। चारी नहीं कहा ना, लेकिन मोर बताबे, हाँ, कि मतलब जितने बजे वैसने बताबे, हम हुआ मतलब मौका देख के, मौका देख के हो सकते हो, ओकर तो आप पता नहीं, मौका देख के, मौका देख के, मौका देख के ओला कौन देता काम को? जेमे ओकर मसाला लगे। एकर बहुत शिकायत आथे संगवारी हो। लेकिन ना माइक में ना हल्का से एक तंदूरी बना के, कबर दफड़ा है। अउ तोर बहुत शिकायत हे तोरो। मोर शिकायत बंद कर दे। ते मोर नाटक ला ना, आवाज एकदम भड़ंगा वाले कर देथस। नहीं, नहीं, शिकायत तो मौका नहीं। नाटक वाले मन नाटक करथे। नहीं, नहीं, आप तो कहा जो आप जानो मानो बिहाव में दोहा पारते से इक्वल डाल दे रही से नाटक में। तो इक्वल नहीं रहा जी, नाटक में जी, सादा रहता पूरा। वो लड़की बने होते वाले में, लड़की बने होते। नहीं करे, सादा रहता जी, झनक। तो पोंगा कहा थे मोर कान में। माने, मित्र देखो ना। सामने घर, पक्की घर नहीं, सामने वाले हैं। सामने से रिटर्न। शुरुआत वाले जो मॉनिटर थे ना, ओला चालू करे करना जी, वो वाले में जी, जो लड़की बन के जाते हैं, ओमे माइक लगता, हमन बात कर नहीं टेकान। ओमे माइक स्टैंड में लगे रहते। तो उसने देखा ना था। पूरा बता के हो गया, और अटारी टिकरी करे थे कि नहीं के हो? तो बदनाम कर दी तो आदमी है। बदनाम नहीं कर, ऐसे कैसे बदनाम है? कोई भी गाना में एक्स्ट्रा ताल मत मारना, फंसौला वाले काम नहीं होना चाहिए। एकदम खाली तीन जगह, तीन जगह फंसे रहे। तीन जगह। तीन जगह। हद, इनाम, इनाम मिले आज बोला। और इसका पेशी करूंगा, ऐसी तैसी कर दूंगा मैं। इसके काबर छोड़ छोड़ के बजाता था वो। छोड़ छोड़ के। नहीं, वो बोर्ड बंद नहीं था। वो गाना चला था, तो छोड़ दे, छोड़ दे रहे थे। काला कैसे करता, काला नहीं तो संगवारी हो रे मन, आज बरतिया आ ना, बरतिया में सब बाजा वाले मन के पेशी होथे, दोहा पारबे त अच्छा से नहीं बजाए कही के। अब हमर कार्यक्रम में खाना वाना खाहन संगवारी हो, अब जाबो कार्यक्रम में शुरू करबो हमन ह। नहीं, तो संगवारी हो, आज बरबंदा में हमर मन के मेकअप रूम में आ गए और हमर मन से मिले बर संगवारी हो। ये दे, कहाँ से आओ भैया? रायपुर से। का नाम है? पीयूष वर्मा। हाँ, और आप भैया? मुकेश साहू। इहिंचे कर आप? रायपुर से। अच्छा, हाँ। हम दोनों एक साथ आए हैं यहाँ पर। हाँ। कोमल भैया से मिलने, हमारे पप्पू भैया। चाय पिए से भैया अभी बस में। और हाँ। ये अपना भाई। हाँ। तो आप वीडियो देखते हो भैया? हाँ, बिल्कुल भैया, वीडियो देखथन भैया। हम आपके बहुत बड़े फैन हैं। अरे नहीं भैया। हम आपको तिल्दा लेके जाएंगे। आप खास तिल्दा से हो? हाँ, खास तिल्दा से हूँ, लेकिन रायपुर मेरा ड्यूटी चलता है भैया। हाँ। रायपुर में रहता हूँ, रेलवे में काम है मेरा। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। तो ये तो पूरा मेकअप के पूरा तैयारी हो गई संगवारी हो ये दे। कैसे फोन नहीं उठा रहे? और वैभव पटेल जी पगड़ी बांध रहे हैं, क्रांति भैया बहुत प्यार से आज का है बत्ती मिले हैं ओकर पास से। मालिश में एक रहते मलाई। और देख संदीप ला देख। और मोहित मित्रा भी आ गए हैं। दशरथ भैया थोड़ा लेट से करत, काबर गोड़ का चिरा के दिखाता सब, ये तो गोड़ दिखा तो। देखो संगवारी हो, नचे नचे में दशरथ भैया के गोड़ ला देख कहा है। देख। पूरा चटक गया एकर है। गोड़ जब फटे है ना, हाँ। तब मोर फटे है। और पुरुषोत्तम जी? हाँ, ये तैयारी चलत बस प्रोग्राम। दशरथ भैया कस के ठंडक मारे हरे, चटके थे कस के। नहीं, डांस के मारे हैं। और भागवत जी? बोल छत्तीसगढ़ महतारी की जय, बोल महामाया दाई की जय, शीतला मैया। तो चलो वीडियो में बने रहो संगवारी हो, बाद में वो बनाबो वीडियो। हेलो, how आर आप मन? सब बढ़िया बढ़िया, फाइन। I also एकदम टकाटक फाइन। एक्चुअल में क्या है, मैं ना वो स्वर्ग लोक से धरती लोक को ऐसे झांक के देख रही थी, अचानक आपके गांव को देख डारी मैं। तो उधर देखी तो कैसे दैया, हम बहुत सारे भीड़ है, भक्तजन लोग सकलाए हैं, इस करके सोची मैं। तो मैं सोची चलो दई, भक्तजनों को दर्शन दे आती हूँ, ऐसे करके। मैं ना आप लोगों को दर्शन देने के लिए आई हूँ, तो दर्शन कर लो। कर डारे मेरे दर्शन। एक्चुअल में आप लोग मेरे को देख के बहुत हंस रहे हो, एकदम गिदगिदा गए हो। मने मन में सोच रहे होंगे, कैसे दई एकदम से डौका बांध दिख रही है और देखी करके पहन के आई है करके। मैं बता रही हूँ बहनी, अपने पूरा किस्सा को बता रही हूँ। जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो, आप सबो झन ला। तो संगवारी हो, बरबंदा रायपुर में कार्यक्रम दे रहेन। मोहित मिश्रा क्या तगड़ा गा हे आज गाना, मजा आ गे। लास्ट में धूम मचा दे रहिसे। अउ दशरथ भैया पूरा गला बैठ गिस आज। नाटक मन हा पूरा खदर मसर होत रहिस आवाज हा। नाटक के नहीं होए ओकर वाले हा। मोला खुदे मजा नहीं आए। खुद एक दशरथ वाले नाटक नहीं होए हे। अच्छा, अधूरा हो गे। हाँ। बक दे रहिस एक झन। अउ राकेश भैया आज तगड़ा तबला बजा हे, ये वाले गाना में। धगिनक दिन्नक, तक तिन्नक, धगिनक दिन्नक। राकेश भैया से निवेदन हे, चश्मा मत लगा, बड़ स्मार्ट दिखथे। ऐसे का? हाँ, बोल चला। अरे। रुक ना, रुक ना पगला, नहीं तो काला बताथे रे बेटा, बता। अरे, वो सेखू की स्टाइल लगत हो। काला? एमन आत रहिस नहीं। हाँ, भागवत में, हाँ। घर से आइस। हाँ, मतलब भिलाई में रुके रहेन त। हाँ, हाँ, अब दुर्ग दुर्ग में, पुलगांव में रुके रहेन। त एकदम टाइम ले रुकेन। अउ मैं हर केहेंव एला, अब दोनों झन नहाए गे रहन तभी डहान ले आता। न, कतेक रह होही आरेस कहिके, रुक मैं अपन अंतस आत्मा से बतात हूँ, कथे ऐसे करिस। अभी अपोलो कॉलेज से निकल गए हो मना, बस 10 मिनट लगे, शांत रहत हे, काय बोले। ऐसे, मतलब, ये है। ले, बोल, एक बार ते करके बता तो, कैसे टाइप के करिस तेला? ओ, करिस ते, नहीं, ते कैसे टाइप के करिस? हम काहे समझ, जब ते साक्षात हमारे सामने मत तो नहीं दे बुका समझ। ले ना, ले ना, कर ना, कैसे करिस तेला? चल कर, हाँ। एक्शन। ऐसे देखे वाले हैं। वो ऐसे कर, वो। हाँ, इस प्रकार से। हाँ, ऐसे टाइप के तो हमर सेखू है। हमर टीम में जो भी आते नहीं, सीधा साधा मन भी बिगड़ जाते हैं। और सब लमे अबे नाचक परी असन दिखाते हैं। लेमड़ा हर तब बूस्त्रा कोई क्लिप बुमरा। सुन ना, वो माउंट एवरेस्ट चलने वाला है भागवत। चल संगवारी हो, आज हमर तो बरबंदा कार्यक्रम तो संपन्न हो गए। अब हमन ह जात हन अपन गांव तीर में ही छुरिया करा। हाली कोसा जात है। अब हाली कोसा में जाए के बाद में घर जाबो अपन अपन घर, तान ओकर बाद में भैया भैया इकट्ठा 17 तारीख के मिलबो। हाँ, मेरा भाई। कौन गांव में मिलबो 17 तारीख के? 17 तारीख के कन्हारपुरी मोक्ष धाम सांकड़ दहरा। सांकड़ दहरा के बाद जाबो हमन ह सिरहा। अउ रुको संगवारी बेमेतरा, हो, बेमेतरा। संगवारी हो, मैं एक चीज, अरे यार, मत दे। कैमरा वीडियो बनाए खातिर ऐसे ऐसे टाइप से बैठथे यार। क्या बताऊं, देखो ना, देखो। ये एंगल में देख। ये एंगल में। हाँ, हाँ, चलो। हाथ में कैमरा है। हाँ, हाँ। बंजारे कर आम है। हाँ। अब ओखर बाद जाना कहाँ है भैया? हाँ, ये जिस प्रकार से इस पैर है। फिर इस प्रकार से उसको मैं स्लाइड करता हूँ। हाँ। तो इस प्रकार से, और वीडियो बनाए बर संग ना दिक्कत होथे, मैं आज चल कैमरा ला दे, मैं बताई देता हूँ। हाँ। कार्यक्रम में दिन भर हमन उसनिंदा रथन, हाँ, है नी? सही बात है। एखर ओखर मोबाइल, मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहा है, कब दिन भर काम चलत है एडिटिंग के, एखर मोबाइल मांग, ओखर मोबाइल मांग के वीडियो बनाथों मैं ह। अब ओला मांगत ले दिमाग खराब, ओ इहाँ जाथे, उहाँ जाथे, बाद में दूँ, बाद में दूँ, ले दे के मांगथों, मोर मोबाइल में डालथों ओला। चार्जिंग के। अब ओखर बाद में, तब तक से मोबाइल के चार्जिंग बहुत कम हो जात हे ना। सही बात। अब ओखर बाद में जब एडिटिंग में भिड़थों, सब सफर करत हे, सब सुतत हे फसर फसर, एडिटिंग करत हों मैं, हाँ, एडिटिंग करत हों। मोला सुतेच ला नहीं मिले मोला। अब ले दे के चल एडिटिंग हो जात हे, टावर के दिमाग खराब साले। नेटवर्क अपलोड नहीं होना है, फिर टेंशन टेंशन में टावर खोजे बर जागत रथों। मतलब आराम करे के मोला बिल्कुल मौका नहीं मिले संगवारी, इतना मेहनत ओकरे करथों मैं। पाए से। आप मन बर संगवारी हो तो बिल्कुल ना वीडियो देखे के बाद में लाइक कर दे करो और कमेंट कर दे करो संगवारी हो। धन्यवाद। और सब्सक्राइब भी कर दे करो। संगवारी हो, आज हमन आ रहे हैं बरबंदा रायपुर के पास में। और बरबंदा के बारे में बता तो गा काका। बरबंदा बहुत आदर्श गांव हरे, बहुत धार्मिक स्थल है, आत्मानंद स्वामी के गांव हरे। अच्छा, अउ, हाँ। अउ बताओ, आप बताओ। अउ जो हमर राष्ट्रीय गीत, अरपा पैरी के धार। हाँ, अरपा पैरी के धार। राजकीय गीत गा? राजकीय है ना? ओकर रचनाकार के गांव। नरेंद्र देव वर्मा। हाँ, नरेंद्र देव वर्मा के गांव है। बड़ा धन्य लगिस यहाँ के, कि अइसन महान गांव में आयन हमन ह। अउ बताओ पप्पू भैया, आप ह? हाँ, भैया मन बतात रहिस। मजे से नहीं, हाँ, यहाँ सरपंच भी बहुत बढ़िया रहिस हे। बढ़िया रहिस भैया, प्रोग्राम बहुत मस्त देखिस हे यहाँ के मन ह, भैया मन ह। हाँ, अब लास्ट में बड़ा मजा, मोर रहे वाले जकड़ी वाले कॉमेडी भारी एंजॉय करे हे मन ह कहू। भयानक नाचे हे यहाँ के लइका मन घलो। लास्ट में रात भर शुरू से नाचत नाचत के सुबह तक नाचिन हे। बंजारे घलो खुश रहिस हे आज बिकट। मोर माइक के उदास कर दे। हमर मन के सब ठीक रहिस हे। तो चल संगवारी हो, हाले को सब मिलथन आज। आओ।